आत्मा। आत्मा काम की है, शरीर उसका साधन है। इतना ही है। याद भी कर लिया, कितना ही थी सुना भी दिया। अर फिर जब बहू देखण जाओ हो तो नाक लाम्बी होणी चाहिए, तीखी होणी चाहिए, आंख मोटी मोटी होणी चाहिए। लड़की लंबी होणी चाहिए, सुंदर होणी चाहिए, ठाडी होणी चाहिए, फलाण धकड़ ये वो, मुंह फाड़ के इतनी चौड़ी होणी चाहिए, इंची टेप तई ले जाए हैं लोग, नाप नाप के देखेंगे सारी चीज, चला चला के देखेंगे उसने सारी चीज। इसका मतलब अगर कोई ज्ञानी जिसने आत्मा का चित्र समझ लिया, अगर आप किसी की शक्ल देखो तो आपने सिर्फ सुन लिया, समझ में नहीं आया। वैसे मैं आत्मा हूं और सारे आत्मा हैं, इसका मतलब के है? क्योंकि आत्मा का के दिखेगा? आत्मा का व्यवहार दिखेगा, आत्मा के संस्कार दिखेंगे, आत्मा की अंदर की खूबसूरती दिखेगी। आप किसे ने देखण गए हो और आपने या चीज दिखी ए ना हो कि वा लड़की सांवली थी के गोरी थी, ध्यान ही नहीं, जब है आत्मा का चित्र। उसकी शक्ल किसी थी, आपकी दृष्टि ही नहीं जावे इसमें। कितनी लांबी, कितने चौड़े, कितने मोटा, कितना ये, यो शरीर देखना, आप भूल जाओ शरीर देखना। या चीज अगर नहीं आई तो फिर आत्मा का चित्र समझा नहीं, सिर्फ सुन लिया, अनुभूत कोनी होया। बाबा ने या चित्र क्यूकर, किसे की शक्ल के बारे में, कॉम्प्लेक्शन के बारे में अगर आपने बात करी तो इसका मतलब आत्मा का चित्र नहीं समझा। किसके बहू आई है, वा किसी किसी है, इस बारे में भी अगर बात करी तो आपने आत्मा का चित्र नहीं समझा। मेरी शक्ल किसी है, मैं 5000 रुपये दे आई ब्यूटी पार्लर में, तो कड़े कड़े फर्क पड़ा, कित कित चमकी मेरी स्किन, इसका मतलब आत्मा का चित्र नहीं समझा। एक लड़की आई ब्यूटी पार्लर में तै, अपने पति तै आके बोली, "मैं किसी लागूं?" वो देख के नू बोला, "जिसी लाग्या करे उसी लागे है, के हो गया?" तो वा नू बोली, "कोई फर्क नहीं लागता।" फिर ध्यान तै देखी, नू बोला, "ना, कोई फर्क नहीं लागता, के बात होई?" अगला न्यू देखता होगा, कदे इसका चोट चाट लाग रही होगी ते। तो नू बोली, "मेरे चेहरे पर ग्लो कोनी आया?" तो बोला, "ना, किमें ग्लो ग्लो लागता ना, मन्ने तो कोनी आया।" नू बोली, "ठीक कह दे वा ब्यूटी पार्लर वाली दीदी, 1000 रुपया वाला फेशियल में कोई ग्लो कोनी आंदा, 5000 वाले में ग्लो आओ।" सही कहती, आया ही नहीं। उन्होंने बोला, "इतोड़ा मैं मुस्कुराऊं था, तू समझी नहीं।" बोला, "मतलब?" नू बोला, "अरे मैं मजाक करूं था, इतना ग्लो आ रहा है मेरे पे तो देखा ही ना जांदा तेरे को।" क्योंकि नहीं तो 4000 और लागेंगे, जे ग्लो नहीं आया तो। तो या चीज आत्मा का चित्र समझण का फायदा। आप क्रीम कोनी रगड़ो, अगर आत्मा का चित्र समझ में आ गया। कई तो मैं देखूं क्लास में आंदे आनी है, लिपस्टिक लगाना कोनी छोड़ दे। ब्याह में जाओगे जब तो फिर अनके करते होंगे। आपके होंठ जिसे हैं उसे हैं, इन रगड़ रगड़ के और दूसरे रंग के बनाने की क्या जरूरत है? फिर तो आज गुलाबी लाई है, तड़के पीली और परसों लाल और परले दिन हरी होनी चाहिए। कदे कदे काली भी ला ले माता जी नू कह। रंग तो सारे बढ़िया हैं भाई। जै रंगां की प्रदर्शनी करनी है तो फिर सारे रंग सही, और ना तो इंद्रधनुष बना ले एक के दिन, कटे रंग। तो ये जो सारी चीज हैं, शरीर के साथ छेड़खानी, शरीर के ऊपर ध्यान देने की जरूरत है, क्योंकि शरीर आपकी आत्मा की गाड़ी है। आप ड्राइवर हैं, आपकी गाड़ी है। गाड़ी किसी होनी चाहिए? सही चालनी चाहिए, गड़बड़ नहीं होनी चाहिए उसमें। उसका रोज नया पेंट करने की जरूरत कोनी गाड़ी का, सफाई की जरूरत है, फ्यूल की जरूरत है, उसके ब्रेकर वगैरह ठीक काम करते हैं उनकी जरूरत है, उसकी स्पीड ठीक होनी चाहिए, उसमें हवा ठीक होनी चाहिए, ये सारी चीज ठीक होनी चाहिए उसमें। आपके शरीर का कोलेस्ट्रॉल लेवल तो चला गया हाई, और रगड़न लाग रहे हैं अपना फेशियल का, फेशियल ते के ठीक होगा? बीपी हाई है, उसमें भी मेकअप की चिंता है, कदे न बिगड़ गया हो, फोटो देखने की जरूरत पड़ रही है। देह भान का कोई ओड़ नहीं। और देह भान, शीशा आगे जो 20 बर खड़ा रहे सारे दिन में, तो इसका मतलब मैं आत्मा हूँ, कड़े समझ में आया? और सब तै खतरनाक लेवल, आपने सूट पहर लिया नया, और उस दिन जब 20 फोटो नहीं खींचे तो फिर बात ए कड़े बनी। देह भान का विस्तार इतना ज्यादा है आज की दुनिया में, आप सोच भी नहीं सकते। आप जो सिंपल सिंपल है ना, आप में तो जो उनके समझ में भी नहीं आवे, इतना तामझाम है। आप में तो जो सिंपल रहना सीख रहे हैं, वो बहुत बड़ी बात है। नहीं तो इस शरीर के साथ इतने एक्सपेरिमेंट करे जाएं। शरीर खातर के ध्यान रखने की जरूरत है? आपकी दिनचर्या, आपकी एक्सरसाइज, आपका खान पान संतुलित है कि नहीं, शरीर ने जो चाहिए वो डाइट मिली कि नहीं, विटामिन ठीक है कि नहीं, फाइबर गया कि नहीं, कोलेस्ट्रॉल लेवल ठीक है कि नहीं, बीपी नॉर्मल है कि नहीं, ये सारी चीज। बार बार बीमार तो नहीं हो, बार बार पाचन शक्ति कमजोर तो नहीं हो है, उस अनुसार अपना चेंज, उस पे करो एक्सपेरिमेंट। आपके शरीर ने के सेधै है, धीरे धीरे वो हटती चली जाएंगी। आपके शरीर खातर जो फायदेमंद है वो चीज आप अपनाते चले जाओगे। और फिर खूबसूरती बढ़ानी है आत्मा की। आप अंदर तै जितने खूबसूरत, आज की क्लास थी ना गुण और शक्तियां पे, सुनी थी? किस किस ने सुनी थी? इसका मतलब कुछ लेट आए हैं। तो गुण और शक्तियां पे वो आऊंगी कित तै? वो आत्मा की खूबसूरती है। और आत्मा की खूबसूरती अगर बढ़ती चली गई तो आपकी शक्ल चाहे क्यारी भर भूंडी है, वा बहुत प्यारी लागे, सब ने बहुत प्यारी लागे। आपने गुलजार दादी की कदे शक्ल देखी या ब्रह्मा बाबा की देखी हो या दादी प्रकाशमणि की देखी हो? उनकी शक्ल कानी अपना ध्यान कोनी गया कदे। दादी है, म्हारी है, बाबा का रथ है गुलजार दादी। दादी जब बोला करदी तो आपके ध्यान भी कोनी होगा प्रकाशमणि दादी की नाक किसी है। शरीर कानी जब आप देखना शुरू करो तो इसका मतलब आत्मा का लेसन कच्चा है। यो जिसा भी मिला है, एक साधन है। यो आपकी बाइक है, आप न्यू समझ लो, ठीक तो चलनी चाहिए बस, और क्या यूज है इसका? एक बार एक लड़की ने देखण गए घर के, तो अगले बोले, "इसकी चाल हिरणी जिसी है, इसकी गर्दन मोर जिसी है, तो जो बताने इसकी नाक तोते जिसी है।" तो थोड़ी देर में उठ के चाल पड़े घर के। तो न्यू बोले, "जी, के बात हुई?" न्यू बोला, "भाई, इस आदमी आली किमे बात ए कोनी, लड़की देखण आए थे हम तो, सारे जानवरां की विशेषता बताओ हम तो।" तो बाबा ने अपने ते ही जो ज्ञान दिया, अगर पहला चित्र पे बात करां, हाँ, पाई बे तो पहला लेसन अगर आपका पक्का हो गया, आपकी सारी वाहियात चीज खत्म हो जाएंगी, ना औरां के प्रति ना अपने प्रति, जरूरत ही नहीं। बहुत सारे आपके पीसे बच जाएंगे। सौंदर्य प्रसाधन है, अच्छा, टाइम आपका बहुत घणा बचेगा। नहीं तो के, आपने देखी है एक चीज, जब आप सूट खरीदण जावां हां दुकान पे, आपने देखी होंगी माताएं सूट ने ला ला देखेंगी, यो मेरे किसा लागे, कई इससे भी काम नहीं चाले, पैर पैर आवेंगे, पैर पैर के देखेंगे उड़े किसा लागे। कितने टाइम की वेस्टेज। कई कई आप में तो भी पा जाएंगे इसे। अब चार दुकान नहीं देख ल्यूं, इतने मेरा तो सूट समझ में नहीं आया करे। और उन चार दुकानां पे सारी दुकानां के सूट खिंडवा खिंडवा, और फिर अगली दुकान पे। एक बार एक चोर फंस गया पुलिस के, तो उनने पूछी कोर्ट में, भाई तन्ने, वकील ने पूछी, तन्ने एक के दुकान में तीन बार चोरी क्यों करी? या बात समझ में नहीं आई। तो चोर ने बोला, जी इसमें मेरी कोई गलती नहीं, मन्ने तो चोरी एक के बर करी थी। कपड़े चाहिए थे, सारे घर के कपड़े चुरा के ले गया था, कपड़े की दुकान में चोरी करी। बोला, फिर दो बार और क्यों करी तन्ने? न्यू बोला, मेरी घरआली का सूट पसंद को नहीं आया। यो भी घाट समझ में आया आपके? इतने सीरियस क्यों हो रहे हो? तो कई बार के हो है, इसका मतलब भीतर लागे हैं ये चीज, हैं, करते होगे।